कलेक्टर जनदर्शन म सुनिन हे आम जन के सबो समस्या। जनदर्शन म कुल नौ आवेदन मिलिस। आप मन ला बता दें कि कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी श्री अमृत विकास तोपनो कलेक्ट्रेट कार्यालय सभा कक्ष म जनदर्शन के माध्यम ले जिला के दूर दराज के गांव ले आए लोगन के सबो समस्या ला सुनिन हे, जेमा कुल नौ आवेदन मिलिस। आप मन ला बता दें कि जनदर्शन म तहसील अड़भाड़ के गांव सोनादुला रहुइया श्रीमती प्रकाश बाई महतारी वंदन योजना के फायदा दिलाए के संबंध म, तहसील सक्ती के गांव बेल्हाडीह रहुइया श्री फूल साय खूंटे ईपीएफ के राशि निकलवाए के संबंध म, तहसील सक्ती के टेमर रहुइया ललित कुमार पटेल अन्य पिछड़ा वर्ग प्रमाण पत्र के स्वीकृति के संबंध म, नगर पंचायत जैरीपुर रहुइया भागवत प्रसाद देवांगन खेत के पानी ला निकासी मार्ग म अवरुद्ध करे जाए के कारण उत्पन्न समस्या के समाधान करे सेती अर्जी लगाइन हे। त वहीं सक्ती के वार्ड नंबर 12 रहुइया श्री राजकुमार अउ सबो गांववासी वार्ड मन के 12 गिन्नी धर्मशाला के सक्ती के नाला के सफाई करे के संबंध म अर्जी दीन हे। त वहीं परसदा खुर्द रहुइया श्री नानक चंद प्रधानमंत्री आवास अउ मनरेगा के राशि दिलाए के संबंध म गुहार लगाइन हे। कलेक्टर संबंधित अधिकारी मन ला प्राप्त सबो आवेदन के नियमानुसार निराकरण करे के निर्देश दीन हे। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट।